आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कइसे आप मन? आशा करथों सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हन और थोड़ा तबीयत हा अप डाउन हो गे रिहिस संगवारी हो मोरो हा। अभी थोड़ा छट्ठी बट्ठी गे रहे हों, एती ओती पानी वगैरह सब पिए हों और बारिश में भीग भी गे रहे हमन हा, तो ओकर वजह से मैं वीडियो नहीं बनात रहे हों, मतलब बनात ही नहीं रहे हों ना, डालत भी नहीं रहे हों। और छट्ठी में गे हों तो फिर वो लेट हो गे। आप मन बहुत कमेंट करत रहे हो कि मॉडल आंसर आ गे हे, कतना नंबर अइसे बे, बता ना एडीओ के करके। तो मैं बहुत दिन के बनाहूँ बनाहूँ करके सोचत रहे हों, लेकिन ना ऐसे वैसे टाल मटोल होवत रहिस हे। और अभी भी एकदम, मतलब हम अभी एकदम ठीक हों ऐसे भी नहीं कहि सकों संगवारी, थोड़ा अभी भी तबीयत ठीक नहीं है मोर। और मौसम के कारण भी हरे, अभी एकदम बारिश बारिश, सिटिर सिटिर पानी गिरत हवे, तेकर वजह से। तो फाइनली आज बता देथों मैं कि मोर कतना नंबर आ हवे, मोर सिलेक्शन हो पाही कि नहीं हो पाही। और बहुत झन मन मोर लिए बहुत सारा शुभकामना दे रहिस हवे कि तोर तो हो जही, टेंशन मत ले, ते बन गेस एडीओ करके। तो दिल से बहुत बहुत शुक्रिया आप मन के कि आप मन मोर लिए इतना अच्छा से शुभकामना दे हो और मया आशीर्वाद दे हो। तो संगवारी हो, जैसे कि मैं मोर पिछला वीडियो जो कैसे बने मोर एग्जाम करके वीडियो डाले रहे हों ना, ओमे भी मैं बता रहे हों कि 10 से 12 क्वेश्चन विलोपित होही करके। तो बहुत झन मन गलत कमेंट भी करे। हाँ, मैं एक ठो चीज कहि दे रहे हों कि एडीओ हा तीनों के, जैसे जिला पंचायत और जनपद पंचायत और ग्राम पंचायत के हेड होथे करके, तो नहीं होय संगवारी हो। एडीओ मतलब ऐसे अधिकारी होथे जेकर मतलब वो हेड होथे गांव मन में जो योजना वगैरह चलथे ना, ओकर हेड होथे वो हा, और विकासखंड में होथे पोस्टिंग हा एडीओ मन के। तो मैं फ्लो फ्लो में ना वैसने बोल डरे रहेंव, तो ओला भी बहुत झन मन बोलत रहिस हे कि गलत बताथस, आधा अधूरा जानकारी हे करके। तो मोला भी अभी उतना नॉलेज नहीं है, मैं काबर कि बहुत दिन से तैयारी तो नहीं करत रहूँ, वही कुछ 4-5 महीना से करत रहूँ। तो आप मन मोर से ज्यादा जानत हो, क्षमा करहू, मैं कुछ गलत बोल गे रहे हूँ ओकर लिए। तो संगवारी हो, एडीओ के जो एग्जाम रहिस हे, मतलब मैं पहली भी बता चुके हूँ कि जो लेवल होना रहिस हे, वो लेवल के नहीं पूछे रहिस हे। और अभी भी बहुत सारा यूट्यूबर्स मन हा, मतलब जो क्लास पढ़ाथे, जैसे कि आरंभ एजुकेशन के शुभम सर भी कल ही वीडियो डाले हवे कि मतलब ऐसे नहीं करना रहिस हवे करके, छात्र हित में बोलत हे करके। काबर कि ना मैं बोले रहे हूँ ना 10 से 12 क्वेश्चन विलोपित होही कि, तो ओ होही संगवारी हो, बहुत झन मन मोर विरोध करिस कि कुछ भी 10 से 12 क्वेश्चन कैसे विलोपित हो जाही ऐसे वैसे करके। लेकिन होही, काबर कि ना कई ठन क्वेश्चन के जो आंसर हे वो गलत भी ले ले हे, और कई ठन के ना दो ठो सही आंसर हे, तेमे मतलब ओला विलोपित के स्थिति माने जाथे। लेकिन ओमे ना दोनों आंसर जेमन दोनों सही हे और कोई मन हा दोनों में से एक ठन डाले तो ओमन ला नंबर दे दे हे, और ऐसे नहीं बने संगवारी, है ना। तो अगर पीजीडीआरडी डिग्री भी 15 नंबर के बोनस वाले हे, तो पीजीडीआरडी डिग्री अगर एमा मांगे रहिस तो नॉर्मल ग्रेजुएशन वाले मन ला नहीं बोलना रहिस हे कि पेपर दिलाओ, तैयारी करो करके। काबर कि कोई भी चीज बर मेहनत करे रहिबे, ओकर हिसाब से फल नहीं मिल पाए तो बहुत ज्यादा तकलीफ होथे संगवारी हो, है ना। समझ सकथो, जेमन मेहनत करत हे, गवर्नमेंट एग्जाम के तैयारी करत हे, कोई भी एग्जाम, कोई भी कंपटीशन एग्जाम होय, वो तैयारी करत हे तो ओमे बहुत मेहनत लगे रहिथे, कई दिन के मेहनत लगे रहिथे, कई रात के नींद नहीं आए, सोना खाना पीना सब हराम हो जाथे, सब चीज ला त्याग के मतलब तैयारी करत रहिथे, वैसे कुछ हो जाथे तो बहुत तकलीफ होथे। और बहुत झन मतलब मैं तो एग्जाम दिला के आए हूँ और मैं मतलब बैठे बैठे ही वहाँ महसूस कर डरे हूँ कि मैं तो अतना तैयारी करे हूँ तो मोला अतना पान लगत, भगवान जेमन कई साल से तैयारी करत हे बेकर, मतलब ओमन ला कैसे लगत होही एकर एग्जाम ला देख के, मतलब क्वेश्चन मन ला देख के कहि के बहुत बुरा लगिस संगवारी हो। मैं बोले भी हूँ कि मैं क्वेश्चन मतलब वहाँ देखे हूँ ना तो मोला रो हंसी आए, मोला का होत रहिस हे कुछ समझ नहीं आत रहिस हे। और एक बात तो आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो कि अगर कभी भी आप मन माइनस मार्किंग वाला एग्जाम दिलात हो, जेमे माइनस मार्किंग रथे, तो आप मन ना जो एकदम कंफर्म आप मन जानथो ना, सिर्फ उही ला बस टिक करके आए करो। काबर कि तीर तुक्का लगाबे ना तो जो सही बने रथे ना क्वेश्चन, ओकर भी नंबर कट जाथे। और मैं हा यही गलती करे हवों एडीओ के एग्जाम में, मतलब अतका कन कैसे छोड़ों मैं हा, यही सोच के ना मैं हा तीर तुक्का मारे हूँ। ओकर चक्कर में मोर सही वाला क्वेश्चन मन बहुत सारा गलत हो गे हवे और संभावना मोला नहीं लगत हे कि मोर एडीओ में सिलेक्शन हो पाही। जेमन बोलत रहिस कि ते वीडियो बनात रहिबे, थोड़ी ना तोर सिलेक्शन होही, ओकरे मन के बात सही हो जाही लगत हवे। और जेमन मोर पुराना सब्सक्राइबर हे, तेमन जानतेच होही कि मैं अभी पिछले 2-3 महीना से एक्टिव नहीं रहेंव सोशल मीडिया में, बहुत कम मोर ब्लॉग आवत रहिस हवे। वो तो मैं हा मम्मी घर के मन बोले ना कि चालू कर ले हस, छोड़ दे हस, ऐसे वैसे कि तो शॉर्ट वगैरह डालत रहेंव संगवारी हो बीच बीच में, लेकिन ऐसन ब्लॉग एकदम प्रॉपर मोर नहीं आत रहिस हेबे। और बहुत झन कमेंट भी करत रहिस कि ते वीडियो काबर नहीं बनात हस ऐसे वैसे करके, तो ओकर भी मैं हा ब्लॉग बना के डाले रहेंव कि मैं ऐसे ऐसे कारण है ओकर वजह से मैं नहीं बनात हूँ ऐसे करके। तो मोर बहुत झन मन कहात हे कि ते घूमत हस, वीडियो बनात हस, त तोर कहाँ सिलेक्शन होही कि, तो ओकरे मन के बात लग गई से लगत मोला। लेकिन अब जे मेहनत करत हे ओला ही पता रथे संगवारी हो कि कतना मेहनत करे, का मेहनत करे हे तेला। परिणाम तो हमर हाथ में नहीं है ना, हमन मेहनत बस कर सकथन। तो परिणाम भी अब ऐसे हो गया। अब निरस्त तो होही कि भी बोलत हे संगवारी हो, बहुत सारा मतलब मैं देखे हूँ यूट्यूब में तो, और दावा आपत्ति भी कर सकते हो कहा, तो दावा आपत्ति भी करबे तो ओकरो फीस है संगवारी हो। एक ठन एक क्वेश्चन के पता नहीं के रुपया किहिस हे, एकदम कंफर्म याद नहीं आथे, ओकर भी पैसा लगथे दावा आपत्ति करे बर। तो भगवाने मालिक है, तैसे लागत है। अब ना एकदम सही बताओ ना, एकदम मतलब ध्यान हट गए संगवारी हो पढ़ाई लिखाई एकदम एग्जाम वगैरह से, काबर कि मेहनत करबे वैसे टाइप के कुछ ये हो जाथे ना, तो वहां से एकदम जो कॉन्फिडेंस लेवल रहथे ना, वो धड़ाम से नीचे गिर जाथे। तो अब मैं अउ कुछ के डाले भी नहीं हूँ, बहुत झन पूछत हे प्रयोगशाला परिचारक वगैरह के, तो मैं कुछ के एग्जाम के नहीं डाले हूँ फॉर्म। ग्रुप डी डाले हूँ, तो ओकर तो अभी पता नहीं, एग्जाम डेट अभी आए नहीं है कब आही ते। और डीएड बीएड के भी देखथन संगवारी हो, फीस मन भी तो हाई फाई रहथे। हम जैसे किसान एकदम मतलब एफर्ट नहीं कर पाए घर में पढ़ाए बर, और मैं अकेला रहते हूँ तो शायद हिम्मत भी करतिस है ना, और हमारे घर मोर भाई बहन भी है तो ओमन ला भी देखे लगही। तो देखथन भगवान का रखे हमारे लिए सोच के, ते हमार सोच से तो ऊपर ही होही। ऐसे लगथे कि हमारा मालिक बनाए बर ही पैदा करे भगवान ह कहीं चीज के। नौकरी वोकरी तो मिलत नहीं है संगवारी हो, पेपर दिलात हवन तहूँ घर में भी ताना सुने ल मिल जाथे, का करबे, पेपर दिलात हे, फॉर्म भरत हे, कुछ होना जाना नहीं है, ऐसे करके बहुत घर के समस्या है, चीज ला समझ सकथो। और एज भी मतलब ऐसे एज है कि बहुत कठिन रहथे है ना एज ला फेस करना। और मैं तो लड़की हरत, मोर लिए तो बहुत चैलेंजिंग है। बस जहाँ कोई भी देखे शादी शादी शादी, मोर दिमाग एकदम खराब होथे संगवारी हो सही में। एमे भी यूट्यूब में भी एकदम शादी करही का ये करही, बहुत टेंशन आथे। प्लीज ऐसा टाइप के कमेंट मत ही करे करो, मोर बहुत ज्यादा दिमाग खराब होथे। वो तो शादी होहीच गा, उम्र हो गई तो कभी ना कभी भगवान जब लिखे, जेकर सन लिखे, वो हो ही के रही। लेकिन फालतू के ऐसे मत करे करो कमेंट, मोर बहुत बुरा लगथे। और मोर कमेंट आप मन करथो ना, ओला मोर घर के मन ह, मोर सगा सोदर सब झन मन पढ़थे संगवारी हो। तो थोड़ा सोच समझ के करे करो। तो रही छोटे मोटे ब्लॉग बना हूँ आज के, आप मन बहुत क्वेश्चन करत रहो तो, और अउ कमेंट कर रहिस गा बहुत बेचारा मन ह कि कौन से ऐप से एडिट करथस, कैसे बनाथस वीडियो करके बताबे करके, तो ओकर लिए भी अलग से वीडियो बनाहूँ संगवारी हो समय निकाल के। अभी थोड़ा स्वास्थ्य मोर ठीक नहीं, तेकर वजह से मैं नहीं बनात रहूँ। जल्दी ठीक हो जाऊँ, फिर जल्दी जल्दी आप मन के डिमांडिंग वीडियो मन ला बना बना के पोस्ट करत जाऊँ। ठीक है, मिलबो नया वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।